નમસ્કાર સ્વાગત છે અયોધ્યામાં ભગવાન રામની પ્રાણ પ્રતિષ્ઠા થતાની સાથે જ ગુજરાતભરમાં લોકોએ ફટાકડા ફોડી ઉજવણી કરી હતી ઠેર ઠેર ભગવાન શ્રી રામના નારા લગાવી ઉજવણી કરવામાં આવી હતી જેમાં ડિઝેબલ વેલ્ફેર ટ્રસ્ટ ઓફ ઇન્ડિયા સંચાલિત દિવ્યાંગ ભવન ખાતે શ્રી રામ મહોત્સવની ઉજવણી કરવામાં આવી હતી દિવ્યાંગ શાળાના પટાંગણમાં દિવ્યાંગ બાળકો સહિતના સ્ટાફગણની ઉપસ્થિતિમાં મહા આરતી યોજાઈ હતી રામ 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 જય જય રામ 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 જય શ્રી રામ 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 શ્રી રામ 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 જય જય રામ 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 सिया राम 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 जय राम। जय आज बड़ा ही हर्ष और खुशी का विषय है कि 500 सालों के इंतजार के बाद श्री राम लला अपने अयोध्या धाम में विराजमान हो रहे हैं आज बड़ा ही सुनहरा अवसर है कितनों ने अपने मन से विजय पाई है कितनों ने अपने प्रयासों से विजय पाई है शब्दों की लड़ाई जीती है बट ये आस्थाओं का और अपनी आध्यात्मिकता का प्रभाव है कि आज जय जय राम श्री राम दिलों के साथ साथ अपनी अयोध्या नगरी में फिर से पधार रहे हैं जन जन का विश्वास आज जो सफल हुआ है हर बच्चे बच्चे में राम है और आज साक्षात श्री राम अयोध्या नगरी में विराजमान हो चुके हैं 500 सौ साल का जो इंतजार था वो सिर्फ इंतजार था लेकिन आस्थाओं का जो प्रतीक था जो समुद्र था जो उत्साह था आज हर गली और गुच्छे में भगवा जो रंग फहरा है तो ये वाकई में सनातन धर्म की जीत है आज यहाँ पे दिव्यांग भवन में जहाँ प्रभु सेवा ही असली सेवा है श्री कनुभाई जी के सानिध्य में जो अयोध्या नगरी आज सजी है उसके लिए हम बहुत बहुत आभारी हैं और हर एक बच्चे में जैसा कि कहा गया है कि हर एक बीज हर एक बीज में हर एक एक बीज में तरुवर है और हर एक इंसान में और हर एक इंसान में ईश्वर है तो ये ईश्वर का प्रतीक स्वरूप जो कनु भाई इन बच्चों की जो सेवा कर रहे हैं तो खुद का जीवन तो उन्होंने उदारी लिया है और हम सबको इस प्रेरणा में जोड़ लिया है तो बहुत बहुत आभारी है कि महावीर इंटरनेशनल वीरा दृष्टि को भी आज के दिन ये मौका ये अवसर उन्होंने प्रदान किया है कि हम भी इस स्वर्णिम ऐतिहासिक पलों के साक्षी बने हैं और मैं यही प्रार्थना करती हूँ कि वाकई में इस देश के हर एक बच्चे में राम के का जो व्यक्तित्व है पुरुषोत्तम राम का जो व्यक्तित्व है, है जो व्यवहार है जो श्रद्धा है जो समर्पण है जो निष्ठा है जो विश्वास है वही बीज हर एक बच्चे के मानस पटल पे अंकित हो और हम उन्हें मार्गदर्शित करें और कनु भाई का आशीर्वाद यहाँ के दिव्यांग बच्चों के साथ साथ हमारी जो समग्र सूरत की जनता है उनके मानस पटल पे भी उनका आशीर्वाद हमेशा अंकित रहे तो बहुत बहुत धन्यवाद है और समग्र भारत की जनता को और समग्र सनातन धर्म के विश्वास को आज मैं प्रणाम करती हूँ और एक ही नारा देती हूँ जी हाँ हर घर घर में हर बच्चे बच्चे में श्री राम है जय जय श्री राम जय जय श्री राम आज पांच सौ वर्ष पची अयोध्या भगवान राम न आगमन थी रुपये ये निमित्ते समग्र विश्व आज राम मय बनी गयु ત્યારે મારી ડિસેબલ વેલ્ફેર ટ્રસ્ટ ઓફ ઇન્ડિયા દિવ્યાંગ બાળકોની શાળાના મારા ભણતા ચારસો થી વધુ બાળકોએ આજે આ ઉત્સવમાં સહભાગી બના છે દીપ યજ્ઞ કર્યો છે ભગવાન રામને યજ્ઞની આહુતિ આપી છે ભગવાન રામ સાથે હનુમાન દાદાનું પણ એમને આયોજન કર્યું છે આજે સ્વાદિષ્ટ ભોજનનું પણ આયોજન થયું છે આ બધું ભગવાન રામના આશીર્વાદથી થાય છે હું માનું છું કે ભગવાન રામના આશીર્વાદ લેવા એ સમગ્ર વિશ્વમાંની જન્મો જન્મ માં મળે છે એવા ભગવાન રામના આશીર્વાદ લેતા મને અત્યંત આનંદ થાય છે ને આ પાંચસો વર્ષનો ઇતિહાસ આજે પૂર્ણ થાય છે માન્ય વડાપ્રધાન નરેન્દ્ર મોદી એના વરદસ્તક આજે બાર વાગે પૂજા થઈ ગઈ અને ભગવાન રામનું આગમન થઈ ગયું ખરેખર અમે સૌ ભગવાન રામના આશીર્વાદ લઈ રહ્યા છે અને ભગવાન રામની અસીમ કૃપા સમગ્ર માનવ જાત પર એ જ ભગવાન રામના હું પ્રાર્થના કરું છું